ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕಿನ ಅಮಟೂರು ಕರಿಂಗಾಣ ದೇವಮಾತಾ ದೇವಾಲಯ ಮೊಗರ್ನಾಡು ಇದರ 250ನೇ ವರ್ಷದ ಜುಬಿಲಿ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯ ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭ ನಡೆಯಿತು. 250ನೇ ವರ್ಷದ ಜುಬಿಲಿ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯ ಅಂಗವಾಗಿ ತ್ರಿದುಮ್ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯನ್ನ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ಡಿಸೆಂಬರ್ 29ರಂದು ಜುಬಿಲಿ ವರ್ಷಾಚರಣೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗೆ ದಾನವನ್ನ ನೀಡಿದ ದಾನಿಗಳಿಗೆ ಮತ್ತು ದೇವಾಲಯದ ಭಕ್ತಾಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ವಿಶೇಷ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನ ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿತ್ತು. ನಂತೂರು ಮಂಗಳ ಜ್ಯೋತಿಯ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ರೋಹಿತ್ ಡಿಕೋಸ್ತಾ ದಿವ್ಯ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನ ನೆರವೇರಿಸಿದರು. ಡಿಸೆಂಬರ್ 30ರಂದು ಪೂರ್ವಜರ ಆತ್ಮಕ್ಕಾಗಿ ಶಾಂತಿಯನ್ನ ಕೋರಿ ದಿವ್ಯ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನ ನೆರವೇರಿಸಲಾಯಿತು. ಪ್ರಧಾನ ಅರ್ಚಕರಾದ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಪಾಲನಾ ಆಯೋಗದ ಸಂಯೋಜಕರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ನವೀನ್ ಪಿಂಟೋ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನ ನೆರವೇರಿಸಿದರು. ಪವಿತ್ರ ದಿವ್ಯ ಬಲಿಪೂಜೆಯ ನಂತರ ಪೂರ್ವಜರ ಸ್ಮಶಾನದಲ್ಲಿ ಪುನರುತ್ಥಾನದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನ ಮೂರ್ತಿಯನ್ನ ಅನಾವರಣಗೊಳಿಸಲಾಯಿತು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪುನರುತ್ಥಾನದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನ ಮೂರ್ತಿಯ ಪ್ರಾಯೋಜಕರಾದ ವಿಲಿಯಂ ಲೋಬೋ ಮತ್ತು ಹೆಲೆನ್ ಲೋಬೋ ಈ ಮೂರ್ತಿಯನ್ನ ಅನಾವರಣಗೊಳಿಸಿದ್ರು. ಡಿಸೆಂಬರ್ 31ರಂದು ಮೊಗರ್ನಾಡ್ ದೇವಮಾತಾ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 103 ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮಂಗಳೂರಿನ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ಡಾನ್ ಅವರು ಪವಿತ್ರ ದೃಢೀಕರಣ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನ ನೀಡಿದ್ರು. ಜುಬಿಲಿ ಸಮಾರಂಭದ ಮೊದಲ ದಿನ ನೀಡಿದ ಮಾತೆ ಮಾರಿಯಮ್ಮ ಮತ್ತು ಪವಿತ್ರ ಶಿಲುಬೆಯನ್ನ 5 ವಲಯದ ಮುಖ್ಯಸ್ಥರು ಅತಿ ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ಡಾನ್ ಅವರಿಗೆ ಹಸ್ತಾಂತರಿಸಿದರು. ಜನವರಿ 1, 2026ರ ಹೊಸ ವರ್ಷದಂದು ದೇವಮಾತಾ ದೇವಾಲಯದ 250ನೇ ಜುಬಿಲಿ ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭವನ್ನು ಬಹಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ಡಾನ್ ಅವರು ವಹಿಸಿ ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿ, ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಮೊಗರ್ನಾಡ್ ದೇವಾಲಯದ ಧರ್ಮಗುರುಗಳನ್ನ ಮತ್ತು ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ವಂದಿಸಿದ್ರು. ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ಎಲ್ಲಾ ವರ್ಗ ಜನರು ಹೀಗೆ ಸದಾ ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಇರುವಂತೆ ಕಿವಿ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿದ್ರು. मुखेली म्हळ्यार अशें आसत जाय, कशें आसत जाय म्हळ्यार फादर अनिल आवरी आसत जाय. कित्याक सक्कट लोकांक सांगाता घालून सक्कट लोकांचे श्रम धम आनी बरें मन वळखून घेवन सक्कट लोकांक सांगाता घेवन व्हरचे मुखेली अशें आसत जाय. आमची ही फिरगस 250 वर्सां उतरली चरित्राक हो संभ्रम जायचे केवल एका दिसाचोनी वा एका वर्साचो. पाद्राक येवन 2.5 वर्सां जाली मात 2.5 वर्सां 2.5 शतमान आनी सुमार 250 कापडां नवी आमच्या स्त्रियांक आनी भोवशा 250 किलो दुकोर आज सक्कड विशेष आयच्या दिसाचे आनी भोवशा 250 वर्सां उतरता आसतना हांगासर कितें आसतलें कितें घडटलें आमच्यान चिंतूंक आसात. पूण आतां असो बाबाट हो मोग हो सहकार एकामेकाक हाता हात दिवन काम करचें उमेद आनी श्रम हें सक्कड पळयत आसतना हांगासर इतली लायफ मुखेली इतली धार्मिकां इतले याजक आनी आमच्या सगळ्या पुलीस सभेक दिल्ली सेवा लायक आनी धार्मीक आनी याजक आनी ह्या फिरगेजेक हांव ती विशेष अपुरबायाची आनी देखून आज तसो पयलो उपकार जावन साबार जाणांक शॉलां घालून म्हाका अवकाश मेळ्ळो. तरी एकल्याचो आसो दुसऱ्योच तरी एकल्याचो संतोश दुसरोच आनी ह्यो कितल्या जाणांक मेळचो अवकाश म्हाका मेळ्ळो. चडावत गवळीक बेटे वेळारय कितल्या जाणांचे हात शेक हँड दिवंक वा शाल घालूंक मेळना. पूण आज मेळ्ळो आसता 250 जाणांक हांवें भोवशा शॉलां घाल्यात. आज ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಈ ಹಿಂದೆ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ ಧರ್ಮಗುರುಗಳಿಗೆ ಈ ಹಿಂದಿನ ದೇವಾಲಯದ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗೆ ಪ್ರಸ್ತುತ ದೇವಾಲಯದ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳಿಗೆ ದೇವಾಲಯದ ಆರ್ಥಿಕ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಸದಸ್ಯರಿಗೆ 5 ವಲಯದ ಮುಖ್ಯಸ್ಥರಿಗೆ 13 ಸಮಿತಿಯ ಸಂಚಾಲಕರಿಗೆ 20 ವಾರ್ಡ್ನ ಗುರಿಕಾರರಿಗೆ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಕರ್ತವ್ಯ ನಿರ್ವಹಿಸಿದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ
ಶಾಲಾ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರುಗಳಿಗೆ, ಧರ್ಮಗುರುಗಳಿಗೆ, ಧರ್ಮ ಭಗಿನಿಯರಿಗೆ, ಪ್ರಧಾನ ಸೇವಕರಿಗೆ, ದೇವಾಲಯದ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರಿಗೆ, ದಾನ ನೀಡಿದವರಿಗೆ, ವಿಶೇಷ ಅತಿಥಿಗಳಿಗೆ, ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದ ಗಣ್ಯ ಅತಿಥಿಗಳಿಗೆ ಶಾಲು ಹೊದಿಸಿ ಸ್ಮರಣಿಕೆಯನ್ನ ನೀಡಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. 250ನೇ ಜುಬಿಲಿ ವರ್ಷಾಚರಣೆಯ ಅಂಗವಾಗಿ ನಡೆಸಿದ ಸ್ಪರ್ಧೆಗಳಲ್ಲಿ ವಿಜೇತರಾದ 5 ವಲಯದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಬಹುಮಾನ ನೀಡಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. Kemudian akan memperoleh tahu ani anggasar azar selan. Wait. सर प्रगसाची निस्वार्थी सेवा दिल्या श्रीमती एमिलियाना डिकुन्ना तिकाही तुमच्यातर्फे हांव स्वागत मागतां. मनेसिन एमिलियाना डिकुन्ना हाका मनेसिन रिटा फर्नांडीस हांणी शलगल सुमार आसा इशीन वचप सुमार अडकडी आसा तशेंच जाल्ल्यान दया करून तुम्ही सदा सर्वोच्च तुमच्या लागी विनंती. ಇನ್ನೂರ 50ನೇ ವರ್ಷದ ಸೋವಿನಿಯರ್ ಸ್ಮಾರಕ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಲಾಯಿತು. ತದನಂತರ ಮಾಂಡ್ಸೋಬಾಣ್ ತಂಡದವರಿಂದ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಲಾಯಿತು. ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನವನ್ನು ವಹಿಸಿದ್ದ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅತಿವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ಡಾನಾ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ, ಸಂತ ಝೋನ್ ಪಾವ್ಲಾ ಪ್ರಾಂತ್ಯದ ವಿಕಾರ್ ಫೋರೆನ್ ಅತಿವಂದನೀಯ ಗುರು ಐವನ್ ಮೈಕಲ್ ರೋಡ್ರಿಗಸ್, ದಕ್ಷಿಣ ಏಷ್ಯಾದ ಜೆಸ್ವಿಟ್ ಮೇಳದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅತಿವಂದನೀಯ ಗುರು ಸ್ಟೇನಿ ಡಿಸೋಸಾ, ಅರ್ಸುಲೈನ್ ಸಿಸ್ಟರ್ ಮೇಳದ ಮಂಗಳೂರು ಪ್ರಾಂತ್ಯದ ಪ್ರೊವಿನ್ಷಿಯಲ್ ಅತಿವಂದನೀಯ ಸಿಸ್ಟರ್ ಕ್ಲಾರಾ ಮಿನೇಚಸ್, ಅತಿಥಿಗಳಾದ ಮೊಗರ್ನಾಡ್ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ ವಂದನೀಯ ಗುರು ಪೀಟರ್ ಅರನ್ನ, ವಂದನೀಯ ಗುರು ಲಿಯೋ ವಿಲಿಯಂ ಲೋಬೋ, ವಂದನೀಯ ಗುರು ಡಾಕ್ಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಕ್ಯಾಸ್ಟೆಲಿನೋ, ವಂದನೀಯ ಗುರು ಪಾವುಲ್ ಪಿಂಟು, ಮೊಗರ್ನಾಡ್ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಧರ್ಮಗುರು ವಂದನೀಯ ಗುರು ಅನಿಲ್ ಡೆಮೆಲ್ಲೋ, ದೇವಮತ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದ ವಂದನೀಯ ಗುರು ನವೀನ್ ಪ್ರಕಾಶ್ ಪಿಂಟು, ಪ್ರಧಾನ ಸೇವಕ ಅವಿಲ್ ಸಾಂತ್ಮೇಯರ್, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸಂತೋ ಡಿಸೋಸಾ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ವಿಲ್ಫ್ರೆಡ್ ಲೋಬೋ, ಆಯೋಗಗಳ ಸಂಯೋಜಕರಾದ ಎಮಿಲಿಯಾನಾ ಡಿಕುನ್ನಾ, ನಿಯೋಜಿತ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ನೋಯಲ್ ಲೋಬೋ, ನಿಯೋಜಿತ ಸಂಯೋಜಕರಾದ ಸೀಮಾ ಮರಿಯಾ ಡಿಕುನ್ನಾ, ಜುಬಿಲಿ ಸಮಿತಿಯ ಸಂಚಾಲಕ ನವೀನ್ ರಾಜೇಶ್ ಡಿಕುನ್ನಾ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಅನಿಲ್ ಕೆನ್ಯುಟ್ ಡಿಮೆಲ್ಲೋ ಸ್ವಾಗತಿಸಿದರು. ನವೀನ್ ರಾಜೇಶ್ ಡಿಕುನ್ನಾ ವಂದಿಸಿದ್ರು. ರೆನಿ ಫರ್ನಾಂಡಿಸ್, ಕ್ಯಾರಲ್ ಕ್ರಾಸ್ತಾ ಮತ್ತು ಸತೀಶ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಿರೂಪಿಸಿದ್ರು. आणि तसो मोग दिवन शेळयांक मोगान ओळखूचो गोवळी जावन ताका नासतना निरंतरी सेवा दिवच्या आमच्या मोगाळ गोवळ्या क्रिस्त केवळ क्रिस्तवासो मात्र नाही, तो सर्वस्व म्हळ्यार ध्येयकाल अक्रिस्तव भावांतय बरो संबंध कृतज्ञतेचे इराद्यान पिरगजेचे विगार आणि आमच्या पिरगजेक आदी सेवा दिल्ले विगार आणि आमचे पिरगजेचे दाटे मोठे कमे आणि सर मोगाचे न्हय. तुमकां बरी सांज, बागी 9 वरास आणि मुख्य जावन आमच्या पिरगजेच्या जुबलेवाचे
रास रास उल्हास. कंग्रॅच्युलेशन टू यू. आमच्या पिरगेजेचे इन्विटेशन कार्ड पळयतना एक कडच्यान म्हाका मस्त खुशी जाली. आमच्या JCCच्या एका मानगड या पिरगेजेचो हांव एक सांगो म्हूण म्हाका वस्तू बरो अभिमान भोगलो. सांगत आशिल्लें शॉक जालें. 250 years. म्हाका 4 जाली. 60 जाताना म्हजे केस गेले, दांत घालतात, उडास गेला, सोम्यान समज धांवया म्हळ्यार धांवोंक सुद्दां जायना. पूण आमच्या पिरगेजे पळयतना कोणी म्हणोकात यारी वळू म्हणून. आज काल काजार जाल्यार ओकले बरी सोंपता. आमी आमच्या पिरगेजेची चरित्र पळयली. जुबले वर्सां संभ्रम आपोवपाचे कार्य चलोवन आसा. 250 वर्सांचो जुबल्यो संभ्रम करूं कार्य उण्यार उणे 2.5 वरांचें कार्य म्हणी जायजय. देखून येदोळीसून लागी लागी 2 वरां जालीं आनी मुखाल वरांचें कार्य बाकी आसा म्हूण हांव चिंता. सन्मान करता आसतना ह्या जाकांक आनी धर्मिकांक तशेंच लायक मुखेल्यांक तांणी कितलो वावर केला ह्या पासून तांकां सन्मान करतना आमकां इल्लें पुरो जालें. पूण फाटल्या 250 वर्सांनी फिरगत बांदून हाडिल्ले तर समर्पीत वावर करीत जाता तांकां कितलें पुरासान जावना. आनी त्या खातीर धर्मिकांक आनी लायकांक तांणी केल्ल्या समर्पीत मोगाच्या सेवे वावराक अभिनंदन फावो आमकां व्हरतो संतोश तुमकां मान करूं. ह्या संदर्भात भाशणांची गरज ना. कित्याक म्हळ्यार फाटल्या 250 वर्सांनी आमच्या मालगड्यांनी कितें भावार्थाचें दिर्वें आमकां दिलां तें आतां आमी संभ्रमून आसाव, जी येवन आसाव. आनी आमच्या भुरग्यांक युवा जाणांक ह्या संभ्रमा मुखांत एक बरो संदेश भावार्थ आमी वांटून आसाव. 250 वर्सांत हांव देंवन आयिल्लें हें भावार्थाचें दिर्वें आमी आतां जियोवन आमच्या भुरग्यांक आमी दिता आसतना फुडलीं नेटां भावार्थाची, भरोशाची, मोगाची जावं पावतलीं. ह्या संदर्भात फादर अनिल विगार आनी जुबल्यो समितीच्या तशेंच झोनाच्या समितीच्या विविध रितींनी फाटल्या सगळ्या वर्सां विविध हंताचेर जुबल्यो आचरण केल्ल्या तुमकां सुमेस्तान वाड्याच्या 8 फिरगजांच्या विगारांतर्फे, धर्मी भाव भयणीच्या तर्फे आनी वाड्याच्या देरपळचे तर्फे तुमकां हांव अभिनंदन पाठयतां, जुबल्योचे परबी पाठयतां. आमकां सांजो पावतुसो वाड्याच्या लोकांक व्हरतो अभिमान. कित्याक आमच्या वाड्यातली मालगडी फिरगज ही ह्या फिरगजेंत जायत्यो फिरगजो फिरगजो जावन रुपी जाल्ल्यो आसात आनी हो वाडो बळवंत जावच्याक देवमायेचे आशिर्वाद आमचेर आसा. ह्या फिरगजेंत जायतीं देवपणी उज्जली. महम्मद अली, V4 न्यूज, विटला.